हेलो फ्रेंड्स, आज वीडियो रे आमे ओनली मेड इम्पॉसिबल पॉसिबल विषयर क्वेश्चन आंसर करिबा। एही वीडियो रे आमे एसजीबी 1, एसजीबी 2, एसजीबी 3 एवं एसजीबी 4 रो क्वेश्चन आंसर करिबा। तेणु सांग माने चलंतु वीडियो को आरंभ करिबा। फर्स्ट क्वेश्चन, हु आर देयर इन दिस पार्ट ऑफ द स्टोरी? गल्पर एही अनुसार किए किए अछंती? There are some persons like a thief, police, judge, the person whose purse was stolen, and 3 witnesses are in this part of the story. गल्पर एही अंशरे चोर, पुलिस, विचारपति, जो लोकर पर्स चोरी होइथिला एवं 3 जन साक्षी अछंती। What did the thief steal? चोरटी कौन चोरी करिथिला? The thief stole a purse from a man. चोरटी गोटे व्यक्ति ठारू गोटे पर्स चोरी करिथिला। Who arrested the thief? चोर को किए गिरफ्त करिथिला? The police arrested the thief. चोर को पुलिस अरेस्ट करिथिला बा गिरफ्त करिथिला। Where did the police send him to? पुलिस तांकु केउंटांकु पठाइला? The police sent him to the jail. पुलिस तांकु जेल को पठाइला बा पुलिस तांकु कारागार को पठाइला। Who hired a lawyer and 3 witnesses? किए गोटे वकील एवं 3 जन साक्षी को नियुक्ति करिथिला? A man whose purse was stolen hired a lawyer and 3 witnesses. गोटे लोक जार पर्स चोरी होइथिला से गोटे वकील एवं 3 जन साक्षी को नियुक्त करिथिला। Why could not the third witness come to the court? काहेकि तृतीय साक्षी जनक कोर्ट को आसी नथिला? The third witness could not come to the court because he had some problem. यार उत्तर हेउछि जे तृतीय साक्षी जनकर किछि असुविधा थिला, सेथि पई से कोर्ट को आसी पारि नथिला। What was the judge first question? विचारपतिंकर प्रथम प्रश्नटी कोन थिला? The judge first question was when the theft was committed, whether it was day or night. जज कर प्रथम प्रश्न थिला एहा जे जेते बेले चोरी होइतिला एहा दिन की राति थिला। नंबर 8, What did the witness reply? साक्षी जनक कोन उत्तर देला? The witness replied that it was day. साक्षी जनक कहिथिला जेते बेले चोरी होइसिला एहा दिन थिला। What was the judge second question? जजकर द्वितीय प्रश्न कोन थिला? The judge second question was how many persons were present at the time of the theft? जज कर द्वितीय प्रश्न थिला कोन ना जज द्वितीय प्रश्न पचारि थिले जे जेते बेले चोरी होइथिला सेही जगह रे केते जण लोक उपस्थित थिले। What did the first witness reply? प्रथम साक्षी जनक कोन उत्तर देला? The first witness replied that they were 5 persons. प्रथम साक्षी जनक कहिला जेते बेले चोरी होइथिला सेठारे 5 जण व्यक्ति उपस्थित थिले। What was the judge third question? जज कर तृतीय प्रश्नटी कोन थिला? The judge third question was what was the color of the purse? तेबे जज तृतीय प्रश्न पचारि थिले जे पर्स रंग किपरि थिला। What did the first witness reply? प्रथम साक्षी जनक कोन उत्तर देला? The first witness said in reply to this question that the color of the purse was black. ताले प्रथम साक्षी जजंकर तृतीय प्रश्नर उत्तर देवाक जाई कहिथिला जे जेउ पर्सटी चोरी होइथिला तार रंग थिला कला। एसजीबी 2 नंबर 1, Who was called next? काहाकू परवर्ती समय रे डका गला? The second witness was called next. प्रथम साक्षी पर ताले काहाकू डका जाइथिला? द्वितीय साक्षी को डका जाइथिला। How many questions did the judge ask to the second witness? जज द्वितीय साक्षी को केतोटी प्रश्न पचारि थिले? यार उत्तर कोन हेबो? The judge asked 3 questions to the second witness. जज तीनोटी प्रश्न पचारि थिले काहाकू ना सेकंड विटनेस को। Did he ask the same question? जज कोन सेही एका प्रश्न पचारि थिले सेही द्वितीय साक्षी को? Yes, he asked him the same question. हां, जज सेही एका प्रश्न पचारि थिले। What about the answers?
आर दे सिमिलार ताले से जो आंसर गुड़ाक द्वितीय विटनेस देइथिला ताहा कोन एका थिला आंसर नो द आंसर्स वर नॉट सिमिलार उत्तर एका नथिला तामाने द्वितीय साक्षी की जो प्रश्न पचरा जाइथिला से जज कर से समान प्रश्नर उत्तर भिन्न रूप रे देइथिला जहाँ प्रथम विटनेस टू अलगा थिला। द फर्स्ट विटनेस सेड दैट द थेफ्ट वाज कमिटेड ड्यूरिंग द डे टाइम ताले प्रथम साक्षी जनक कहिला जे चोरीटा दिन बेले होइतिला बोली। व्हाट डिड द सेकंड विटनेस से द्वितीय साक्षी जनक कोन कहिला द सेकंड विटनेस सेड दैट द थेफ्ट वाज कमिटेड ड्यूरिंग नाइट टाइम ताले द्वितीय साक्षी जनक कहिला जे चोरी राति समय होइतिला बोली। नेक्स्ट क्वेश्चन द फर्स्ट विटनेस सेड दैट द कलर ऑफ द पर्स वाज ब्लैक प्रथम साक्षी जनक कहिला जे पर्स रंग होतिला कला। व्हाट डिड द सेकंड विटनेस से द्वितीय साक्षी जनक कोन कहिला द सेकंड विटनेस सेड दैट द कलर ऑफ द पर्स वाज व्हाइट द्वितीय साक्षी जनक उत्तर स्वरूप कहिला जे जो पर्स टी चोरी होइतिला तार रंग थिला धला। सांग माने एठी आपण देखि पारुथिबे ए क्वेश्चन गुडी करे नंबरिंग टा टिके प्रिंटिंग मिस्टेक अछि तेनु आपण माने टिके एडजस्ट करि नेबे आपण मानकर बहिरे जे क्वेश्चन अछि ताको मैच करि नेबे। SGB 3 Why was the lawyer not happy काहेकि वकील जनक खुशी नथिला। The two witnesses gave contradictory facts about the theft case and also the lawyer thought that the case was lost so he was not happy ताले दुई जन साक्षी जो दुई जन जाकू जज प्रश्न पचारि थिले से दुई जन जाक साक्षी भिन्न मत देइथिले जहा द्वारा कि वकील जनक चिंता कले जे से एबे केस हारि गले बोली तेणु से दुखित थिले। होम डिड ही स्कोल्ड से काहाकू गाली कले एठार से बोली काहाकू कहा गला वकील को कहा गला जे वकील जनक काहाकू गाली करथिले आंसर हेबो ही स्कोल्डेड द विटनेसेस ताले से विटनेसेस माने साक्षी माननकू गाली कले। व्हाट डिड द विटनेसेस रिप्लाई ताले साक्षी माने कोन उत्तर देले द विटनेसेस रिप्लाइड दैट दे हैड टोल्ड द ट्रुथ जेते बेले वकील जनक गाली कले से दुई जन साक्षी को से माने कोन उत्तर देइथिले साक्षी माने उत्तर देइथिले जे से माने सत्य कथा कहिसंदी बोली। डू यू बिलीव दैट दे टोल्ड द ट्रुथ हाउ तुमे कोन विश्वास करूछ जे से दुई जन साक्षी सत्य कथा कहिसंदी बोली जदि हां ताले केमिति जदि नाही ताले केमिति तार उत्तर देबाको एठी प्रश्न करा जायछि। आंसर नो दे डिड नॉट टेल द ट्रुथ ना से माने सत्य कथा कहि नथिले कारण कोन बिकॉज दे गेव टू डिफरेंट आंसर कारण से दुई जन साक्षी भिन्न मत देइथिले दुई जनकर आंसर परस्पर ठारू अलगा थिला अबाउट द केस से केस रो जो केस रो सुनानी होउतिला तार उत्तर से दुई जन साक्षी अलगा अलगा देइथिले तेनु एथरा हम जानिले जे से माने सत्य कथा कहि नांती। हु वाज लिसनिंग टू ऑल दैट हैपेंड किए ए सब कथा को सुनुथिला जहाँ भी घटना घटिथिला अली वाज लिसनिंग टू ऑल दैट हैपेंड ताले ए सब घटना जहाँ भी घटिथिला ए साहाकू सुनुथिला किए अली। हु वाज अली अली किए अली वाज द लॉयर्स कुक अली हेउची वकीलंकर रोसैया। व्हाट डिड अली से टू द लॉयर अली लॉयर को कौन कहिला अली टोल्ड द लॉयर टू टेक हिम एज द थर्ड विटनेस एंड ही वुड सेव द केस अली वकील को कहिला जे तुमे मते तृतीय साक्षी भाव में नियो और मु केस को बंचई दे पारिबी। डिड द लॉयर बिलीव हिम वकील जनक कौन अली कथा रे विश्वास कले कि व्हाई काहेकि आंसर नो द लॉयर डिड नॉट बिलीव हिम वकील तांको कथा रे विश्वास कले नाही बिकॉज ही वाज ए मेयर कुक कारण से जने रोसैया थिले से केवल जने रोसैया थिले। हाउ वाज अलिस इंग्लिश अलिंकर इंग्लिश केमिति थिला अलिस इंग्लिश वाज फॉल्टी अलिंकर इंग्लिश दोषपूर्ण थिला त्रुटि थिला। देयर वेयर एरर्स इन अलिस इंग्लिश अलिंकर इंग्लिश रे बहुत गुडे एरर थिला व्हिच वाज द फर्स्ट एरर ताले प्रथम त्रुटिटा कोन थिला एंड द सेकंड एरर एवं द्वितीय त्रुटिटा कोन थिला। द फर्स्ट एरर वाज कमिटेड व्हेन ही सेड ताले प्रथम भूलटा बा त्रुटिटा केतेबेले हितिला ना जेतेबेले से कहिथिले कोन ना कुकिंग यू बोली कहिथिले एंड द सेकंड एरर वाज द्वितीय त्रुटिटा कोन थिला
ନା ସେ ଯେତେବେଳେ କହିଲେ କୁକ୍ ଦ ଜଜ୍ ଆଣ୍ଡ ଦ ଗଭର୍ଣ୍ଣର। ଡିଡ୍ ଦ ଏରର୍ସ ଚେଞ୍ଜ ଦ ମିନିଂସ୍, ତାହେଲେ ଏଇ ଯୋଉ ତ୍ରୁଟି ଗୁଡ଼ିକ ଥିଲା ଏହା କ'ଣ ଅର୍ଥକୁ ଭିନ୍ନ କରିଦେଉଥିଲା ବା ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଉଥିଲା କି? ହଁ, ୟେସ୍, ଦ ଏରର୍ସ ଚେଞ୍ଜ ଦ ମିନିଂ, ତାହେଲେ ଏଇ ଯୋଉ ତ୍ରୁଟି ଗୁଡ଼ିକ ଥିଲା ଏହା ଅର୍ଥକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଉଥିଲା। କ୍ୟାନ୍ ୟୁ କରେକ୍ଟ ଦ ଏରର୍ସ, ତୁମେ କ'ଣ ଏହି ଦୋଷ ବା ତ୍ରୁଟି ଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ କରିପାରିବ? ହଁ, ୟେସ୍, ଆଇ କ୍ୟାନ୍ କରେକ୍ଟ ଦ ଏରର୍ସ, ହଁ ମୁଁ କରିପାରିବି। ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ଏରର୍ ୱିଲ୍ ବି କୁକିଂ ଫର୍ ୟୁ, ତାହେଲେ ପ୍ରଥମ ଏରର୍ ଯାହା ଥିଲା ତାର ଉତ୍ତରଟା କ'ଣ ହେବ ନା କୁକିଂ ଫର୍ ୟୁ, ସେଇଟା କୁକ୍ ୟୁ ହେବ ନାହିଁ। ଆଣ୍ଡ ସେକେଣ୍ଡ ୱିଲ୍ ବି, ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ କରେକ୍ସନଟି କ'ଣ ହେବ ବା ଦ୍ୱିତୀୟ ଯୋଉ ତ୍ରୁଟିଟା ଥିଲା ତାକୁ କରେକ୍ଟ କଲେ କ'ଣ ହେବ ନା କୁକ୍ ଫର୍ ଦ ଜଜ୍ ଆଣ୍ଡ ଗଭର୍ଣ୍ଣର, କୁକ୍ ଫର୍ ଦ ଜଜ୍ ଆଣ୍ଡ ଗଭର୍ଣ୍ଣର ହେବ। SGP 4 question number 1, did the lawyer agree to take Oli as the third witness, ଲୟର କ'ଣ ରାଜି ହେଲେ କି ଅଲିଙ୍କୁ ତୃତୀୟ ସାକ୍ଷୀ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ବା ନେବାକୁ କୋର୍ଟକୁ? ହଁ, ୟେସ୍, ଦି ଲୟର ଏଗ୍ରିଡ୍ ଟୁ ଟେକ୍ ଅଲି ଆଜ୍ ଦ ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍, ହଁ ଓକିଲ ଜଣକ ରାଜି ହେଲେ ଅଲିକୁ ତୃତୀୟ ସାକ୍ଷୀ ଭାବରେ ନେବା ପାଇଁ। ନମ୍ବର 2, ଡିଡ୍ ଦ ଜଜ୍ ଆସ୍କ ଦ ସେମ୍ 3 କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ, ଜଜ୍ କ'ଣ ଅଲିଙ୍କୁ ସେଇ ଏକା 3ଟି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଥିଲେ କି? ୟେସ୍, ଦି ଜଜ୍ ଆସ୍କ ଦ ସେମ୍ 3 କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ, ଜଜ ବା ବିଚାରପତି ସେଇ ଏକା 3ଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରିଥିଲେ ଅଲିଙ୍କୁ। ହ୍ୱାଟ୍ ୱାଜ୍ ଅଲିସ୍ ଆନ୍ସର ଟୁ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ତାହେଲେ ଅଲିଙ୍କର ଉତ୍ତର କ'ଣ ଥିଲା ଜଜ୍ଙ୍କ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନର? ଅଲିସ୍ ଆନ୍ସର ଟୁ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ୱାଜ୍ ବୋଥ୍ ଡେ ଆଣ୍ଡ ନାଇଟ୍, ତାହେଲେ ଅଲିଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ବିଚାରପତି ପଚାରିଥିଲେ ତାଙ୍କର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ, ସେତେବେଳେ ଅଲି ଉତ୍ତର ଦେଇଥିଲେ ଯେ ଯେତେବେଳେ ଚୋରି କେସ୍ଟା ହେଇଥିଲା ତାହା ଉଭୟ ଦିନ ଆଉ ରାତି ଥିଲା। ନମ୍ବର 4, ଇଜ୍ ଇଟ୍ ପସିବୁଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଦ ଥେଫ୍ଟ ଟାଇମ୍ ୱାଜ୍ ବୋଥ୍ ଡେ ଆଣ୍ଡ ନାଇଟ୍, ତାହେଲେ ଏଇଟା କ'ଣ ପସିବୁଲ୍ କି ସମ୍ଭବ କି ଯେତେବେଳେ ଚୋରି ହୋଇଥିଲା ତାହା ଉଭୟ ଦିନ ଆଉ ରାତି ଥିଲା? ହଁ, ୟେସ୍, ଇଟ୍ ଇଜ୍ ପସିବୁଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଦ ଥେଫ୍ଟ ଟାଇମ୍ ୱାଜ୍ ବୋଥ୍ ଡେ ଆଣ୍ଡ ନାଇଟ୍, ଏଇଟା ପସିବୁଲ୍। କାହିଁକି ତୁମେମାନେ କହିବ କାହିଁକି ଏହା ଦିନ ଆଉ ରାତି ଉଭୟ ହେଇପାରିବ? ଏହାର କାରଣ କ'ଣ ନା ଅଲି ଯେମିତି ଆନ୍ସର ଦେଇଥିଲା ଯେ ଦିନର ଶେଷ ଏବଂ ରାତିର ଆରମ୍ଭ, ଯାହାକୁ ଆମେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ କହୁଛେ, ତେଣୁ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟଟା ବୋଥ୍ ଡେ ଆଉ ନାଇଟ୍ରେ ଆମେ କହିପାରିବା, ସେଥିପାଇଁ ଏଟା ୟେସ୍ ହେବ। ଇଜ୍ ଇଟ୍ ପସିବୁଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଦ ନମ୍ବର ଅଫ୍ ପର୍ସନ୍ସ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଇନ୍ ଦ କୋର୍ଟ ୱାଜ୍ ବୋଥ୍ 5 and 25, ହାଉ, ତାହେଲେ ଏଇଟା କ'ଣ ସମ୍ଭବ କି ଯେଉଁ ଲୋକ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ ଯେଉଁଠାରେ ଚୋରି ହୋଇଥିଲା ତାହା ଉଭୟ 5 ଆଉ 25 ହେଇପାରିବ? କେମିତି? ୟେସ୍, ଇଟ୍ ଇଜ୍ ପସିବୁଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଦ ନମ୍ବର ଅଫ୍ ପର୍ସନ୍ସ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଇନ୍ ଦ କୋର୍ଟ ୱାଜ୍ ବୋଥ୍ 5 and 25, ହଁ ହେଇପାରିବ। ହଁ, ଏହା ସମ୍ଭବ ଯେ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଚୋରିଟା ହୋଇଥିଲା ସେଠାରେ 5 ଜଣ ଆଉ 25 ଜଣ ଉଭୟ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। କେମିତି? କାରଣ ବିକଜ when the theft was committed, ଯେତେବେଳେ ଚୋରିଟା ହୋଇଥିଲା there were only 5 people present at the place, ସେଠାରେ କେବଳ 5 ଜଣ ଥିଲେ। and the number increased slowly, ଏବଂ ଧୀରେ ଧୀରେ ଲୋକଙ୍କର ସଂଖ୍ୟା ବଢିବାକୁ ଲାଗିଲା। କେତେକୁ ନା 225, 25 କୁ। ନେକ୍ସଟ, what did Oli do when the judge asked about the color of the purse, ଅଲି କ'ଣ କଲା ଯେତେବେଳେ ଜଜ୍ ତାକୁ ପଚାରିଲେ ଯେ ପର୍ସର ରଙ୍ଗଟି କ'ଣ ଥିଲା? when the judge asked about the color of the purse, Oli showed a purse which was white inside and black outside, ତାହେଲେ ଯେତେବେଳେ ଜଜ୍ ବା ବିଚାରପତି ପଚାରିଲେ ଅଲିକୁ ଯେ ପର୍ସର ରଙ୍ଗ କ'ଣ ଥିଲା ସେତେବେଳେ ଅଲି ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ ପର୍ସ ଦେଖାଇଲା ଯାହାର ଭିତର ପାର୍ଶ୍ୱ ହ୍ୱାଇଟ୍ ଥିଲା ବା ଧଳା ଥିଲା ଏବଂ ବାହାର ପାର୍ଶ୍ୱ କଳା ଥିଲା। Was the judge satisfied, ଜଜ୍ କ'ଣ ଏଥିରେ ସନ୍ତୁଷ୍ଟି ହେଲେ? How do you know, ତୁମେ କେମିତି ଜାଣିଲ? Yes, the judge was satisfied, ତାହେଲେ ଜଜ୍ ସାଟିସ୍ଫାଏ ହେଲେ ବା ସନ୍ତୁଷ୍ଟି ହେଲେ। ବିକଜ, କାରଣ କ'ଣ? ବିକଜ the judge smiled an unusual smile, କାହିଁକି ନା ଜଜ୍ ଗୋଟେ ସ୍ମାଇଲ୍ ଦେଇଥିଲେ and nodded his head, ଏବଂ ମୁଣ୍ଡକୁ ଟିକେ ହଲାଇଥିଲେ in full agreement, କାହିଁକି ନା ଜଜ ଅଲିଙ୍କର ଉତ୍ତରରେ ସନ୍ତୁଷ୍ଟି ହେଲେ ବୋଲି ମୁଣ୍ଡ ହଲାଇକି ସିଗ୍ନାଲ ମାଧ୍ୟମରେ ବା ସଂକେତ ମାଧ୍ୟମରେ ୟେସ୍ କରିଥିଲେ। ସେଇଥିରୁ ଆମେ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ଜଜ୍ ସାଟିସ୍ଫାଏ ହେଲେ ବୋଲି ଅଲିଙ୍କ ଉତ୍ତରରେ। Was Oli clever enough to save the case, ଅଲି କ'ଣ ଚତୁର ଥିଲା କି ସେ କେସ୍କୁ ସମାଧାନ କରିବାରେ? ୟେସ୍, ଅଲି ୱାଜ୍ କ୍ଲେଭର ଏନଫ୍, ହଁ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଅଲି କ୍ଲେଭର ଥିଲା ଟୁ ସେଭ୍ ଦ କେସ୍, ଏ କେସ୍କୁ ସଲ୍ଭ କରିବା ପାଇଁ ବା ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ।
Did Ollie make impossible possible? Ollie कौन असंभव को संभव कला कि? हाँ, yes, Ollie made impossible possible. Is Ollie intelligent? Ollie कौन intelligent कि? Ollie कौन बुद्धिमान कि? हाँ, निश्चित भाव में yes, Ollie is intelligent. Do you like Ollie? तुम्हें कौन Ollie को पसंद करो कि? Why? कहीं? Yes, I like Ollie. हाँ, मैं निश्चय Ollie को पसंद करे कारण कौन? Because he is very clever and intelligent. कारण से भारी चतुर एवं बुद्धिमान थिला. Can you think of giving another title to the lesson? तुम्हें कौन एई विषयर आ गोटे नाम चिंता करके देई परिबो कि? Yes, I can think. हाँ, मु चिंता करके देई परिबी of giving another title to the lesson. ए विषय को आ गोटे ना देई परिबी. It could be. एटा कौन होई पारे? ना Ollie a clever को. Ollie गोटे चतुर रोसैया. सांगमाने जदि आपनकु भिडियोटी भल लागिथिबो ताले भिडियो को लाइक शेयर करबा सह चैनल को निश्चय सब्सक्राइब करिदेबे.